बड़ दिन होगे नारायण भाई, बढ़िया कस खबर नहीं मिले हे यार। हाँ यार, सही कहाथस, काला बनाबे समझ नहीं आय, सब वही वही खबर हो जाथे। एक काम कर ना, गूगल बाबा से पूछ, वो बताही। हाँ, सही कहाथस। हेलो गूगल, आजकल सोशल मीडिया में का चलत हे? नींबू ह 300 रुपया किलो चलत हे। ये बढ़िया है भाई। एक नंबर खबर यार, पूरा धुर्रा उड़ा दिही पूरा खबर में, मजा आ जाही। चल। इही में बनाबो। चल, बनाया जाए। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। अभी नींबू के रेट बाढ़ गे हे 300 रुपया kilo, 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 kilo. अबे ये का बोलथस? बने मिर्च मसाला डाल के बोल ना। वाह, ना नींबू देस ना मिर्ची देस, त मसाला कैसे डालहूँ? अबे एकदम भगानंद अस का, तोर कारण बने ढंग के न्यूज़ नहीं बने। नारायण भाई, कैसे कहाँ, कुछ बताबे? अबे बाकी न्यूज़ चैनल वाला मन ला देखेस ना, कैसे एक ठन के चार ठन बताथे, वैसने तहूँ बोल ना यार। ओके भाई। चैन से सोना है त जाग जाओ, रोटी से पेट नहीं भरे त भात खाओ। अरे थोड़ा आराम से यार, ज्यादा फनफना मत। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं आप मन के स्वागत करता हूँ हमर तुहर न्यूज़ में। जब हमन नान नान रहन त ओला सोडा के रूप में पियन, एसिडिटी लगे त पानी में घोर के पियन, अउ लाल चाय में डाल देबे त ओकर स्वाद कई खाटी रथे। तुमन जानना चाहत हो, तुमन जानना चाहत हो, तुमन जानना चाहत हो कि वो का चीज हरे? मिलथन छोटे से ब्रेक के बाद, कहीं जाए के जरूरत नहीं है, बस छोटे से ब्रेक के बाद। सुनो गौर से पेप्सी वालों, बुरी नजर ना कोक पे डालो, चाहे कितना जोर लगा लो, सबसे आगे होगे नींबू पानी, नींबू पानी, नींबू पानी। नींबू पानी, नींबू पानी। हमने पिया है, तुम भी पियो क्या नींबू पानी? तो संगवारी हो, आप मन के फिर से स्वागत है हमर तुहर न्यूज़ में। तुमन जानना चाहत रहो का चीज हरे, तुमन जानना चाहत रहो का चीज हरे, वो नींबू हरे। एक नंबर यार, कई खाटी बोले, मजा आ गया। अब लोगन मन ला लगही कि सही में नींबू के रेट ह बाढ़ गे। अब भात भाजी खाए के बेरा होगे भाई। हाँ, हाँ, मस्त दबा के खाबो, सोबो, पीबो, एक नंबर है। लेकिन यार, मोला एक बात समझ नहीं आइस हे। वो न्यूज़ ला बोलत बोलत भिखारी असन कैसे हाथ ला फैला दे रहिस हे? पहली का भीख मांगत रहिस हे? कैसे बात करथस यार? हाथ ला मैं एखर सेती फैलाओं, लास्ट एंडिंग में बोले ना कि वो नींबू हरे करके, वो जगह में एडिट के द्वारा तेहा नींबू लाबे कहिके। अच्छा। भीख मंगा कथस। अउ वैसे भी भीख मांगतो ना, तो एखर से ज्यादा कमातो मैं ह। त रोकत कोन हे? अब भी निकल। लेकिन नहीं। काबर? तैं मोर संगवारी, मैं तोर संगवारी, छूटे झनी जी दोस्तारी, दोस्तारी हमर दुनों के हवय मया भारी। त संगवारी मन ला सबले पहले राम राम अउ जय जोहार। संगवारी हो, हमर वीडियो अगर अच्छा लगथे त आप मन लाइक करके हमर सपोर्ट करो अउ मया दुलार बनाए रखो। राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।